गेंद खेले गईनी शिवाजी बाग से हो बगीचा होई गईले गौरा जी से हो भेंट होई गईले गौरा जी से हो भेंट हमारा के लाएम शिवाजी शुरू की हो चुनरिया औरी लाइब गलावा के हो हार औरी लाइब गलावा के हो हार कहाँ में पाइब गौरा शुरू की हो चुनरिया औरी पाइब गलावा के हो हार औरी पाइब गलावा के हो हार बजजवा घरे पाइब शिवाजी शुरू की हो चुनरिया सोनरा घरे गलावा के हो हार सोनरा घरे गलावा के हो हार कहाँ में देहब गौरा शुरू की हो चुनरिया कहाँ देब गलावा के हो हार कहाँ देब गलावा के हो हार मड़वा बीचे देहब शिवाजी शुरू की हो चुनरिया कोहबर बीचे गलावा के हो हार कोहबर बीचे गलावा के हो हार।